इहे ॻोठ जूं घटियूं ऐं घर ऐं ॿनियूं जॾहिं नज़र आयूं त दिलि पाण मुरादो पोइते मटी वई। इहे ई वाटूं हुयूं जिते तोसां गॾु मुंहिंजो बचपन गुज़रियो हो, ऐं इहे ई मंज़र हुआ जिन में बेशुमार यादूं ख़ामोशी सां महफ़ूज़ हुयूं। हर मोड़ ते तुंहिंजी मौजूदगी जो अहसासु जागी पियो, ॼण वक़्तु अञा ताईं उते ई बीठो हुजे। उन लम्हे दिलि घणी ॻरी थी वई ऐं तुंहिंजी यादि एतिरी वेझी महसूस थी जो लफ़्ज़ बि थोरा लॻा। अंदर मां हिकु ख़्वाहिश उभरी त काश हिकु भेरो वरी गॾिजी ॻोठ ॾांहुं वञिजे, उहे पुराणा ॾींहं ॿीहर ॾिसजनि ऐं विसरियल लम्हनि खे नए साह सां जीआरिजे। तोसां जुड़ियल हर यादि अॼु बि मुंहिंजे सोचनि खे रस्तो ॾेखारे थी। ऐं तोखां पोइ बि ज़िंदगी जे हर क़दम में तुंहिंजी छाप साफ़ नज़र अचे थी।